कन्यादान लिखा है, रुक जा नहीं। मैं जब का न्यू सोच रहा था, क्या है कहेगा, ये जो आ रहे ना दानवीर। हाँ, दानवीर है। ये इस प्रोग्राम के लिए। हाँ। जब वो होता तो छोटे भाई सौंप दूं मैं। हाँ, कोई बात ना जब। है कि नहीं? हाँ, तू भी मूछ माछ कटा गई, सब राजनू झूठा सगाई करनी आया। अब अपनी बात पै आवां। वो चुटकुले दरअसल बनाए नहीं जाते। मेरे गुरु समान, मेरे गुआंढी स्वर्गीय मासा पालेराम जी भगवान नै प्यारे हो गए। ना तो उसतै बड़ा चुटकुले कहणिया मैं किसे नै ना मानता। जो ओटक से चुटकुले नै इतना बड़ा कर दिया करता, उनको हंसाया भी करता। तो स्वर्गीय मासा पालेराम, उनकी आत्मा को शांति दे। और दजाड़िया भी शायद था, माड़ा भूंडा तो बोल लिया करता, पर चुटकुला मारा करता फिट। एक बार चंडीगढ़ तै फोन आ गया एक फौजी का, जम्मू तै, चंडीगढ़ नहीं, सॉरी, जम्मू तै। "राधैया, क्या हाल है?" पर लाइन में गड़बड़ आगी, कृषि पशु वाला लड़ाई पड़ गई मैं। बोला, "हेलो, हेलो, अरे दैया साहब।" "हाँ।" "कलाकार की हाल है?" मेरी कटगी, उनकी आगी। बोला, "सारा पाणी दे रख्या है।" पशुपालन आला की, कृषि आला की आगी। बोला, "रणबीर पड़वासनिया, उसका क्या हाल है?" म्हारी कटगी, उनकी आगी। बोला, "सूखी तूड़ी कोन्या खाता, खळ मिलाणी पड़ै है।" वो लाइन में गड़बड़ हो रही फोन की। फिर बोला, "पालेराम हलालपुरिया, वो आगे हला।" फिर म्हारी कटगी, उनकी आगी। बोला, "सींग में कीड़े पड़ गए थे, जहाजगढ़ मेले बेच आए।" फिर बोला, "वो बाली शर्मा, उसका क्या हाल है?" फिर म्हारी कटगी, फिर उनकी आगी। बोले, "काटड़ी पे चढ़ा था, टांग तोड़ रहा है।" हाँ, हाँ, पूरे हो गए, पूरे हो गए। सिर भी इसा हो रहा, तो राख में थूक रखा है। है, पूरे हो गए। हाँ, अच्छा, हे साजदे, खाओ पियो, ये मारे तेरे के साथ टाइम पास करना पड़ा बना। तो भाइयों, कुछ कहा? ना, आप लगे, दो दो होंगे, दोनों। इतने। तो आगे आगामी कार्यक्रम जैसा बता के रंग काट हुआ। ना, दो दो रागनी सारे। तो दो रागनी सारा की होगी। हो जाएंगे जब भी, मेरी तो लड़ दे। तो एक बार फौजिया का, फौजी भाई को ऐसा होता, अठाइयो। हाँ, फौजिया के ऊपर है कुछ बात। पुलिस वाला तो कहड़ी नहीं मना, ये राजी बोल के कंबल बिछा रहा। काम कर रहा है, पकड़ ले है बड़ा। पुलिस वाला तो कुछ कह लिए नहीं। और फौजिया जकराए, वो एक भाई की क्या था, बहू, वो लोग रेल चलाया करता, वह भरी हरा सिंदूर, बोलो भाई, करवा चौथ का त्योहार। बोलिए, शर्म नहीं आती तन्ने? सारी लाल भर रही, तू हरा क्यों भर रही है? ए बेबे, दर्द पागली बतलावै। बोली, फिर भी बेबे, बता तो दे, हरा क्यों भर रही है तू? जो बोले, फिर लोग रेल चलावै है। बोले, फिर रेल चलाण का अर हरे सिंदूर का के मतलब? तो बोले, ए बेबे, हरी झंडी देखे बिना गेल सरकता ए कोन्या। के करां भाई? ओ, अरे, हालर जाओ ना, मेरे बीच में मत पड़ा भाई। ठीक कर लाग रहा हूँ मैं। बड़न का राह की तरह रहा है, लाग्या रह तू। तेरा राह तो हम देख लेंगे ना, तो बीच बैठे हैं भाई। भी कई दिन का रुक्या और मैं भी जो सोच लिया, थारे कोल आ पड़ेगा। कह लाया जी, कुछ बोल जा। भाई गलत बोले भी बताई। जो लफाफे में करण लाग रहा हूँ सारी बात। हटना तो है, गलत बोलूंगा ना, जब नंबर प्लेट भी ना दिखण दिया था। ये बता बोले है कोई ना? ठेका दे रख्या। अर सांझ नै झोल बोला ही काम छोड़ के वे गाम कै हो लिए। अर गाम की जनानी, आजकल तो घर घर लैटरीन बाथरूम हो गए, पहले ना थे। म्हारी बुआ बाण बेटी है, बाहर नै जंगल पाणी होण जाया करते। अर उड़ै एक डीह ही थी, उसके सहारे सारी लाइन में बैठी। अर ये न्यू बैठ्या करैं जणू बाजी आले जीमैं हैं, इसी ढाल बैठ्या करैं। तो एक बोली, बोल्या, ए आदमी से आवैं, उठ लो। एक बड्डी स्याणी थी, वे न्यू बोली, ए बैठी रहो ना, ये तो गाम के खाती हैं। बोले, जब खाती हो तो उठे ना। न्यू बोली, ये नोडा नै कुछ ना दिखे, ये तो बेचारे दिन में भी सूत ला के देख्या करैं। भाई, तो यो पवन तो दिन में भी सूत ला के देख्या करै, थोड़ा रोकणा पड़ै है।